नवा कहानी, नवा अंदाज। फिल्म के नाम है नवा बिहान। संगवारी हो, काली जुहर 11 नवंबर के ये फिल्म आवत है आपके अपन नज़दीकी सिनेमा हॉल में। और संगवारी हो, हमेशा से आप मन के कहना रहिथे कि नवा कहानी, नवा फिल्म लेके आवे करके। तो लव रोमांस तो हवे ये फिल्म में, पारिवारिक ड्रामा घलो हवे ये फिल्म में, लेकिन जो नक्सलाइट समस्या है, नक्सलाइट के जो मुद्दा है, वोला भी कहीं ना कहीं ये फिल्म में समावेश करे है। तो ये कतना परसेंट है, कतना कुछ भाथे, आप मन ला ये सिनेमा हॉल में जाए के बाद में पता चलही। तो बिल्कुल आप मन तैयार रहो और प्लान बना लो कि ये फिल्म जो है, नवा तरीका से, नवा अंदाज में जो फिल्म आए, वोला देखे बर जाना ही है। तो 11 नवंबर के आपके अपन नज़दीकी सिनेमा हॉल में नवा बिहान। संगवारी हो, बात करिए फिल्म के लीड कास्ट के, आकाश सोनी जी है, जेकर हमेशा से क्यूटी स्माइल रहिथे, तो वो लीड करत है। ओकर साथ में खूबसूरत हीरोइन हवय इशिका यादव, जेकर पहली फिल्म है छत्तीसगढ़ी फिल्म, और ये फिल्म में दोनों की जोड़ी बहुत सुघर लगत हवय। जो निर्देशक साहब है, वो बहुत ही सुघर तरीका से परोस के लेके आत है ये फिल्म ला। फिल्म के लेजेंड एक्टर है ललित उपाध्याय सर, ये फिल्म में है। साथ में हवय उपासना दीदी, जेन मन ह सीनियर कलाकार है ये फिल्म में। और अउ बात करी हमन तो रवि साहू जी है, जेला आप मन देखे हो हस झन पगली में मामा के कैरेक्टर में, तो वो ये फिल्म में एक अलग ही किरदार में हवय। अउ ट्रेलर में आप देखो तो कहीं ना कहीं लगत है कि विलन तो रवि साहू ही है, लेकिन सस्पेंस है कि का है, ओला देखना है आप ला सिनेमा हॉल में। और हीरो के साथ में एक दोस्त ना हो, ऐसे हो ही नहीं सके। तो दोस्त के किरदार में जहाँ तक मोला ट्रेलर देखे के बाद समझ में आथे कि प्रांजल सिंह राजपूत ओकर दोस्त के कैरेक्टर में है, ओकर सहेली के कैरेक्टर में। फलानिन ला घलो आप मन ला देखे बर मिलही, फलानिन हा एमा हवय। और विक्रम नरसिंह जी है, जेकर सस्पेंस किरदार है, वो आप मन ला सिनेमा हॉल में देखे बर मिलही। ये फिल्म में कोरियोग्राफी करे स्वर्गीय श्री निशांत उपाध्याय दादा और साथ में संजू तांडी जी करे हवय। और ये फिल्म के प्रोडक्शन के जो काम बुता रहिस हे, वो सूरज साहू जी ह संभाले रहिस हे। और ये फिल्म के अभी फिलहाल प्रमोशन के अगर बात करी, तो हमर छोटकू भाई चंदन वर्मा एखर प्रमोशन के काम ला देखत हवय, तो वोला भी बहुत बहुत बधाई और पूरा टीम ला, सबो झन ला बहुत बहुत बधाई। आप मन अतका खूबसूरत जो फिल्म बनाए हो ओखर बर। और आप जम्मो छत्तीसगढ़िया दर्शक मन से निवेदन है, जतका झन छत्तीसगढ़ी फिल्म देखथे तिखर मन से, जेन मन नहीं देखत तिखरो मन से भी अपील है कि आप मन ये जो नवा कॉन्सेप्ट में, नवा कहानी के साथ में जो फिल्म आवत हे और नवा नवा कलाकार मन आथे, ओला प्रोत्साहित करे के जरूरत है। और अतका सुग्घर फिल्म बने हे तो ओला देखे के भी आप मन के फर्ज बनथे। तो आप मन जरूर 11 तारीख के ये फिल्म ला देखव, अपन मया दुलार आशीर्वाद दव और सोशल मीडिया में शेयर करो। नरेश साहू के जोहार।